नमस्ते स्वाहा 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 शक्ति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा कृष्ण रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा शांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू शांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू कांति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू लक्ष्मी रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू लक्ष्मी रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादू वृत्ति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते नमः स्वाहा जादेव भौतेश स्मृति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादेव भौतेश दया रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादेव भौतेषु तुष्टि रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा जादेव भौतेषु मातृ रूपेण नमस्ते स्वाहा नमो स्वाहा भान्ति रूपेण नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा इंद्रियाणां स्ताद्विभूतानंदागेश भूते नमस्ते स्वाहा नमस्ते स्वाहा स्थादुरे पूर्णमुद्यात् धादरेन्द्रिय देवता कलौचन्द्र भेदरीचन्द्र सुभानबद्धानि स्वाहा ज्यासां पदं अस्मान् सोजदाकुन्तरः सर्वापदा भक्तिवेणमुति विस्वाहा स्वाहा एवं समायुक्तानां देवानां पार्वतीभ्यः स्वाहा सापवेतां राजद्भो भवेत् भेदाभिच्छवा स्वाहा चौद्रमवेदे क्लेजम्भ्यदाकरैः चवे सवे सुम्भेन प्राणते स्वाहा शैलोकतस्या पार्वत्या निषिद्धकाम्बिका सुतोदोकिरीचक्रियते स्वाहा अधिष्ठानभूत्साभि पार्वती कालिकमाख्याते हिमातकदास्या स्वाहा दोम्बिकाम्बरनो बिभ्राणं सुबलोहरन्दमुण्डो भट्योजुमृतमयो स्वाहा दिवितमनोहर काप्यास्ति देवतभादयन्ते मातरं स्वाहा नैवतं तद्रूपङ्गष्टङ्गेतमङ्गानिसङ्गाप्यतो दिव्यरुक्यदान् जातरेश्वर स्वाहा नारवङ्गेत्योदयन्ते दशस्वसादितां भवान् दशमनदे स्वाहा ज्ञानजातङ्गदास्मै तेन बभूते लोकिरसाम्पदं भान्ते कृते स्वाहा इदस्मन्दोकरत्नं पुरन्दराजपादोधेव जतिभाग्य स्वाहा विमानं यदर्थवेङ्कटेरत्नभूतं जातं यदा चेत् वेदसोद्भुतं स्वाहा महात्मा समानयुद्धरेश्वरमालामं स्वाहा काञ्चनश्रावदिभ्यध्यायं संध्याः प्राजपदय स्वाहा मृत्युः पादसभादितपदग्रहे स्वाहा निसम्भस्याब्धदादा समतभक्ति ज्योतिभाग्य स्वाहा एवं स्वाहा स्वाहा निशम निरतचंडमंडयो प्रेतम जोगमं स्वाहा वक्तव्य सागतवत्रमधाजा प्रेतम प्रेतधाकारिन्द्रयाल स्वाहा तत्तदेवदेवदेवदादेविदन्तं समधरक स्वाहा दुदोद स्वाहा देवदेत्य संभवेलकरेम स्वादोतोहं प्रेतसमेहाच स्वाहा एवं देवयोन नित्यजागदैत्य सदा स्वाहा मम त्रिलोक मम देवांशानका यज्ञपापासनमर्धक स्वाहा त्रिलोकवत्तं नमस्यानि चेतः तदेव गजरतुल्ला देवेन्द्रः नमः स्वाहा नमस्वन्तु मम देवोच्यै श्रवणमञ्जमधर्मपदं स्वाहा जानवकं धर्मेश्वरकर्ता भूतानबन्धनं यविशोभने स्वाहा लोकमन्यमयं सात्मदभागं स्वाहा बाम्बां भजनक्रमं भजन् वज्रमणतपः स्वाहा मम मातृमक्लाद्वमादमस्वरकं स्वाहा स्वाहा इत्युक्तकाले भेदनागुदुर्गाभदेवं स्वाहा दिव्यवद स्वाहा सत्यमदयानं ध्यागदशुम्भनिशुम्भैचावद स्वाहा शाङ्कं श्रीतामध्यमदिग्नायागुदापला स्वाहा योमानन्दयोमेवदपं जपवदि योमेवदलोकजमेवतभविष्यति स्वाहा दुलागसुम्भोदं शुम्भोदमादमाञ्जित् आनन्दनवद स्वाहा दुर्वाद स्वाहा आवालिप्तमैवतं देवी ब्रह्मागदते लोके अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीं व्यक्तस्वरूपेण हृदयं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं
महालक्ष्मीं परमेश्वरीम् भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् अन्तर्याम्यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् सर्पदैत्य विनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्
तेज तुम्बे सकल जगत व्याप्तं दोषम भगं स्वाहा तानुत्रात्वा चंडिका प्रादत प्रभादं चमनी तंत्र स्वाहा मज्जस्त्रं अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् व्यक्तस्वरूपेण तुस्त्यं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् यात्मना विश्वम् आपूर्य हृदि संस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् दैत्य विनाशार्थं लक्ष्मीरूपां व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् मुक्तिं च या दातुं संस्थितां करवीरके श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् सर्वाभयप्रदां देवीं सर्वसंशयनाशिनीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम् देवी धन छिचे स्वाहा छिन्ने धन दैत्य धाजित मधादे छिछे स्वाहा दलक्रमो अभ्यदा देवी दैत्यानाम देवी स्वाहा दशरथकांग झरिचंडिका धरणमुक्ते बाले शर्माकर्म स्वाहा
हदात्मसदादित्य झन्नधन्वावचाति जग्रामतलङ्घोरमपिकानधन्तु स्वाहा जिद्यवदसत्यमुदरश्रीः तथा सोऽभ्यधामतमुच्चमेवेकमान् स्वाहा समुच्चमदादित्यमङ्गवा देव्या सन्तर्यदासरे स्वाहा दलप्रहारवदनवदिविदने तदेत्र सदा प्रणवधातु स्वाहा उत्पत्तिप्रकल्पो देवी गणमातदादारादेशन्निका स्वाहा युद्धनिकातबलसुन्दक्रमवस्मक्रमं स्वाहा दर्जनधान्त्वन्यामकाचा उत्पत्तिविक्षिं स्वाहा तक्षिप्त्यो धरणीं प्राप्य मुष्टिमित्यमेवेकदा अभ्यदचक्षमान् चण्डिकानदनश्रिया स्वाहा दमायन्द्रोदि सर्वजनेषु जगत्यां प्रादयभ्युत्वदुनक्ति स्वाहा सकलभवदव्यं देवी शोलाकवचदा दालेन्द्र स्वाहा तदा पदं ददामि जगन्वा भवनं स्वाहा उत्पत्तिमेकाचुल्कय प्रागतन्त्रयो सरितमार्गभागिन्तः स्वाहा तदेवकला सर्वे हजनिर्भरमानसा भवनं स्वाहा साप्सरोकरणो दिवाकर स्वाहा यद्वरे शान्ता शान्तादित्यन स्वना स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणताः स्मतां सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सुशक्तिकायै सिंहवाहनायै त्रिशूलपाशधारिण्यै श्रीमहासरस्वती देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैर्भ्यर्चितं सकृतमिमां मातुलुङ्गफलमहाहुतिं समर्पयामि नमस्मः गृहीतोग्र महाचक्रे दंष्ट्रोद्धृत वसुंधरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती बतये। ओम नमः श्री गाय ओम नमः स्वाहा देवजालते मातो इंद्रिय सेन्द्रावसर्वलोकमातां गात्यानुत्राभात विकाजपत्रावकाशदा स्वाहा देवी प्रसन्नादेवती ददमादकलस्या पठेते विश्वेदवायु विष्णुदेवेश्वर स्वाहा आधारभूत जगतस्वमेका महेश्वरं सदाति अपां स्वरूपधे आभ्यङ्गनमे स्वाहा संवेक्तनवीन्या विष्णुदेवीं परमाजमाडातं मौदं समतमेतमवे प्रजामतं स्वाहा विद्यासमस्ता तवे देवदास यस्तमस्ता सकला जगत्सुत्वये एकदा परम आदेश स्वाहा सर्वभूताय देवी स्वर्गमुक्ति प्रदाजने त्वं भवं स्वाहा सर्वस्य बुद्धिं जन शब्द समुद्रे स्वर्गापकदे देवी नारायण नमस्ते स्वाहा कलाकार जुर्वरावणे शब्द नारायण नमस्ते स्वाहा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमस्ते स्वाहा सुजनादनां जगद्बुद्धिनाथने कुलाश्रये कुरमये नारायण नमस्ते स्वाहा शरणागतदीनाथ परित्राणबलायने सर्वस्याति हरे देवी नारायण नमस्ते स्वाहा सत्यवानते ब्रह्माणि रूपधारिणी कौचाम्भाग्यके देवी नारायण नमस्ते स्वाहा त्रिशूलचन्द्रायुधरे महाविजयने माहेश्वरूपे नारायण नमस्ते स्वाहा मयूरकुले महाधरणके कोमलधने नारायण नमस्ते स्वाहा शङ्खचक्रगदाधुमि प्रमाणदेवते वैष्णवीरूपे नारायण नमस्ते स्वाहा गृहीतमाचकृतं रोधभद्रविरामशुभे नारायण नमस्ते स्वाहा रूपेणोदिनैचन्द्रितङ्गलोदमेत्रेलोक्यत्रदेते नारायण नमस्ते स्वाहा केण महावद्रये सहस्रनयनोज्ज्वले वत्रपदे नारायण नमस्ते स्वाहा शिवदूतप्रभुतमन घोरडोबे महारवे नारायण नमस्ते स्वाहा लक्ष्मणजय महाविजय षट्यपतिदेवे महाराज महाविजय नारायण नमस्ते स्वाहा मेघ भूभ्यावतमते नित्यपतिदेव नारायण नमस्ते स्वाहा सर्वस्वरूपे सर्वजय सर्वशक्तिमते भजेभ्यः दुर्गदेव नमस्ते स्वाहा देवतम भजन बादन सर्वभेदेभ्यः कात्याय नमस्ते स्वाहा ज्वालाकामचन्द्रं बादन भेदे भद्रकाय नमस्ते स्वाहा हेनास्ते दैत्यतंत्रं दागण्डावादेन पापेभ्यः स्वाहा असुराजोभायकर्म छण्डिके प्रणतामि स्वाहा रोगान सेजानचन्द्रान् वामाचदानाविपणान् वामाचदानं स्वाहा धर्मद्विजान्ति महाधर्मरूपेण के बोधात्मूर्तिं कृत्वा स्वाहा विष्टादति विवेकदिवे स्वाद्यवाक्यकात्महान्धकारे भातं विश्वं स्वाहा दक्षानेत्र विजातनाकार्यत्रारदस्वनात्रदावारधातुमन्त्रे तत्तधातुं परिवादं विश्वं स्वाहा विश्वेतुलितं परिवादि विश्वं विश्वात्मिकाधरयते विश्वं विश्वेतवन्य भवति भवन्ति विश्वासर्यं स्वाहा देवी प्रजनभदेनीयतन्यधातुरातरविद्या पापानुतामतमन्यादोपादपदं स्वाहा प्रणदानं विश्वासर्यं लोकानां स्वाहा देवी स्वाहा वर्धनम स्वाहा देवाबुध स्वाहा सर्वापदापदम नीलोक्यजाकलेश्वरी एवमेत्वजाकारमत्वदेवनाथं स्वाहा देवीवाद स्वाहा अष्टाविंशतिसंबन्धप्रियवाण्योत्पथेद महाधर्व स्वाहा नन्दभवा तत्संध्यातमन्ये स्वाहा रूपेण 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 मध्यविद्रे आवदनविश्यामसदानवां स्वाहा भजन्तानुग्रहणपतन् महाधरणतन्दा विचिन्तारे मे कुर्वो मम स्वाहा दो मादेवदास्वर्गे मत्यलोकदमानवातुवन्तो अभिजानकं स्वाहा मनावतनं भजनं संभिचम्यां स्वाहा दक्षिणेक्षणमनयां स्वाहा दोमं हे ओरे समुदायके रावणके स्वाहा जाकं मृदविघ्नायं भई तत्र दुर्गमाध्यमं स्वाहा दुर्गा देवी विघ्नमेन भजयेदमनसमेदा ब्रह्मन् रूपंगत्वे मादले स्वाहा भक्षान्तिभजमनियन्त्राणकारणादु दाममोनसिद्धोस्यन्द ममते स्वाहा भीमादि विघ्नं भविष्यति धरणात्योगे महाबाधाङ्गरिचते स्वाहा दानवङ्गयक्त्यं त्रैलोक्यधातवदेशमात्रं स्वाहा भ्राणुदादोतन्त्रभायतन्यदादावधा भविष्यति स्वाहा तदा तदा वदरियां करिष्याम्यरि संख्ययं स्वाहा
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मता सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै श्री सर्वनारायणी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैरभ्यर्चितं सकृतमिमां दाडिमी फलैः महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा नृसिंह रूपेण उग्रेण हंतुं दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्य त्राणसहिते नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती पतये। ओम नमः शिवाय ओम देव्याय स्वाहा जय भिस्त्वैतमान्यत्यं दोषदे समानं स्यान्दकलामाधानं स्वाहा मधुकैरवनाजनं मेधाद्रगाधनं केतनं स्वाहा अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यां जगददासं समापतं नमः स्वाहा नतेषां दुष्टं भविष्यन्तरां नैवेद्यं नमः स्वाहा क्षेत्रदान अभियन्तस्य दस्य दवनादाः नदासत्कं स्वाहा तस्मान्नमिदमार्जं पठितव्यं समायुदेस्तु नमः स्वाहा अपदर्गाने च महामारी समुद्भव तथा संपदं माहात्म्यं नमः स्वाहा लेत्वं धान्यध्यं नमः स्वाहा बलिप्रदाने पूजायाम् अग्निकार्ये महोत्सवे सर्वं नमः स्वाहा जानदाबां बलिप्रदानं नमः स्वाहा शरत्काले महापूजा कृते याजवासकी अस्य नमः स्वाहा सर्वाभागं धनधानतं मनुष्यं भविष्यति नमः स्वाहा शत्वं नमः शुभा पराक्रमं नमः स्वाहा रूपसंकल्यं नमः नंदकुलम सा महात्म नमः स्वाहा शांतिकम तथा दुष्प्रभु ग्रह पीड़ा दोग्रह महात्म नमः स्वाहा अवतर्का समयन ग्रह पीड़ा धरना दुष्प्रभु नमः स्वाहा बालाग्रह भूतानां बालांजनकरकम संघारविन्नम एतिर्नमः नमः स्वाहा दुर्वताम देदां बालानां लक्षो भूत पिशाचानां पठनं नमः स्वाहा सन्नमिदमागम नमस्कारकम पशुपशु धूपे गन्धदेव नमः स्वाहा विप्राणां भोजनं मेवकर्णं आनिलविदेव भोगे प्रदाने सुरेण स्वाहा प्रीतिर्मेघं सुदम धारवग्निमेधित स्वाहा रचनामृत भूतेभ्यो धर्मनांकितम् युद्धेषु चैतन्यमेव दुष्टं नमः स्वाहा दशमदुदेवैकं भयमुदनायते दुष्टं स्वाहा ब्रह्मणं अरण्ये प्रमदवाक्यं स्वाहा दुष्टमधुचक्रोहितवचक्रभिः ब्रह्मव्याघ्राणं वने भवनतु स्वाहा राज्ञा कृत्य जागवद्यावनविदवागमं स्वाहा संगामि भरणे भद्रबाधा गोरवेदनाभ्यर्थितव्य स्वाहा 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 दुरगं नमः स्वाहा स्वाहा इत्युत्पादभवति चण्डीगणविक्रमः स्वाहा पश्यदामदेवं देवीद्वारङ्गा स्वाधिकरणं स्वाहा यज्ञभवतिवेद्रमुनादः दैत्याचरणं स्वाहा जगन्मोक्षं स्वाहा एवं भगवती देवी सान्निध्यपूर्णमा सम्भवतं स्वाहा दैनमुक्तमेश्वरं दैवेश्वरं दुर्तारध्यमृच्छते स्वाहा व्याप्तं ब्रह्माण्डमणवेश्वरः महाकाल्य महाकाल्य मामरस्वरूपया स्वाहा शैवकाल्य महावारी सावजुभक्तिदाधरङ्गोलां शैवकानन्दने स्वाहा भगवान् शैवा भवितः अलक्ष्मीर्विनाद स्वाहा ददम्बुदधोप्यगन्धादिविशुदा अदादिवितं पुतन् मतिं धर्मे गतिं शुभां स्वाहा। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मता सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै श्री बाला त्रिपुर सुंदरी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुङ्कुमगन्धपुष्पाक्षतैरभ्यर्चितं सकृतमिमां बिल्वफलमहाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। किरीटिनी महावज्रे सहस्र नयनोज्वले वृत्रप्राण हरे चाइंद्री नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की। है नमः पार्वती पतये। हर हर महादेव हर वनम चण्डिकाय मनुजलवाद स्वाहा जय दत्तेकदमो देवी माहात्म्यमुद्रं देवं प्रभावासा देवी येदन्धरित स्वाहा विद्याधर भवद् विष्णुमाय जातमिद वैष्णुधर्मं नमः स्वाहा मोक्षन्दे मोहिदास्य मोहमैश्चन्द्रापरितामवयं शरणं परमेश्वरीं स्वाहा आराध्यधर्म भोग स्वर्गवर्गदा स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा इत्यस्य दशत्वासनः सरलादेव स्वाहा प्रणवत्यमाभागं दमुदं दमुदं पदं निर्विण्णं पद्य राज्यवर्णन स्वाहा जगामदज्य समदेव महामने संदारादेव स्वाहा सबदेवी देवी सुतमनं दौदिस्मिन्य देवजा कृत्वा मूर्तिमयी नमः स्वाहा नमस्या पुष्पधूपाग्निधर्णी राहारोदारो धर्मणस्कुतमाय दो स्वाहा दशवदनगात्रदुक्षं देवं समाराधयतो विभलवर्षदात्मनो स्वाहा बलदेवगड्ढ प्रत्यक्षं प्रागण्डिका स्वाहा देव्यवाद स्वाहा देत्माधुरे प्रजापद्वजात गुणनन्दना मात्रा स्थापनं धर्मं स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा द्ववरेण बालाजमभ्यं शनिजन्मने तमदतुं स्वाहा सोऽभिवेक्तवन्दनुविण्णमनदाहमत्व संगमितकारकं स्वाहा दिव्यवाद स्वाहा स्वरूपेण स्वाहा आत्मानं स्वाहा मदस्य भोज सम्प्राप्य
वसुद स्वाहा सावन्यगो नाम मनोर्भवान् भविष्यति स्वाहा वैश्वत्वजातभिमान् स्वाहा तम्प्रेतज्ञान भविष्यति स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा यदत्वा तयोर्देवी यथाभिलजतं बल स्वाहा भगवान् राजभक्त्यादाभ्यां देवजा ब्रह्मद्धा श्रुतः क्षत्रिय च भस्वाहा सूर्याजन्म समाजा च विन्नर्भविता मनस्वाहा एवं देवजा वल्लब्धा श्रुतः क्षत्रिय च सूर्या जन्म समासाद्य सावर्णर्भविता मनोः ह्रीं स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मतां सांगायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सुशक्तिकायै श्री विद्यायै शांतमूर्त्यै अनंतकोटि शक्ति सहितायै श्री महात्रिपुर सुंदरी देव्यै नागवल्ली दलद्वैतं सकुंकुम गंध पुष्पाक्षतेरभ्यर्चितं सकृतमिमाम् कदली फलमहाहुतिं समर्पयामि नमस्मः जपनः सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यः त्राहि नः देवी दुर्गे देवी नमोस्तुते सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्रयंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महाराज्ञी की, कनक दुर्गा माता को, चंडिका परदेवता को, ललिता परा भट्टारिका को नमः। पार्वती पतये हर हर महादेव हर। अहम रुद्रे हरितष्टस्याभागामृषुब्नासियाधिक्याहितदेवदासी सप्तसती हमनान्ते हवनयोगः। ओम अहम रुद्रे विष्णुदेवैः अहं मित्रावरुणो भाभिमर्म्यहमिन्द्राग्नि अहमश्वभास्वाहा अहं सोमामानसं विभर्म्यहं दष्टारमदभूषणं भगं द्रवीणं हविष्मादे सुप्राप्ये जामानायुषंवदे स्वाहा अहं राष्ट्रे सङ्गमानि वसूनां चिकितुषे प्रथमा यज्ञियानां ताम्मा देवाव्याधुरुत्रा भूर्या वेषयं दीं स्वाहा मयासो अन्नामत्तयो विपश्याति यः प्राणीति ईं शृणोत् चित्तम् अमन्तवो मां तौ पक्षयन्ति श्रुतिश्रुतिश्रुतिवन्दे वदामि स्वाहा अहमेव स्वयमिदं वादामि जुष्टं देवेभिरुतमानुषेभिः कामयेन्तामुग्रं गृह्णामिदं ब्रह्माणन्तं ऋषितं सोमेधाम् अहं रुद्राय धनुरादानोमि ब्रह्मद्विशेषरावेऽहं तवा अहं जनाय समुदं गृह्णाम्यहं द्यावा पृथिवी आविवेश स्वाहा अहं सुवे पितरामस्य मूर्धन्मम योनिरप्स्वा अन्तस्सा मुद्रे तदोविदिष्ठे भवनानु विश्वोतामून्द्यां वर्ष्कुणापस्पृशामि स्वाहा अहमेव माता इव प्रवां यारभामाणा परो दिवापर एना पृथिव्यैतावादी महिना सम्बाभूव स्वाहा देव्याः जगदम्बार्पणमस्तु। देवी सुक्तहनन्दी यज्ञेश्वरार्पणस्तु पूर्वोक्तमिष्टं धोचर्वन्तिश्चर्वन्तिन्नीनवान्महान्द्रहरङ्गृष्ये स्वाहा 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 अनेन मया आदरित चण्डेन वा नमः
महामंत्र होम सांगता परिपूर्णता चंडी गायत्री महामंत्र हवरंगृष्ये ओम महादेव जय विद्महे नवाक्षरी धीमहि तन्नः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव जय नवाक्षरी उन्नः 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 प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव जय नवाक्षरी तन्नः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव जय नवाक्षरी उन्नः प्रचोदयात् स्वाहा ओम महादेव जय नवाक्षरी तन्नः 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 प्रचोदयात् स्वाहा अनेन मया आचरितशनेन नमः महामंत्र होमे अवसानं करिष्ये सोर्भोरं ध्यानं यादेवी मधुरे भूमियामाहिजं मूल्यया धूम्रेक्षण चण्डमुण्डलमणि यात्रीदासिनी असंभाविनी सुभरिणी ముత్యాల గోత్రం కె సుజాత గారు. प्राणाधारोजमे हेलानन्दधूमलोचनमधे चण्डमुण्डाग्नि निःशेषीकृत रक्तबीजन्ये निश्चय संभावे संभद्रं दिनं राजदुर्गो दुर्गे नमस्ते अंबिके श्री महाकाली महालक्ष्मी निर्दान महागन्धं दर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपं समर्पयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपान्तरं गृहदानं समर्पयामि अमृतनैवेद्यं समर्पयामि ताम्बूलादि समस्त सर्वोपचार पूजां समर्पयामि नमः सर्वं श्री जगदम्बा सुप्रीता सुप्नावृतावधु सर्वं श्री यज्ञेश्वरार्पणमस्तु गुह्यादिगुह्यो प्रेत्वं ग्रहणास्पतिर्भवतु मे देवी प्रसादं मेत्रेण अन्योन्य ब्राह्मणसहायनाचरितः नवार्णमन्त्राष्टोत्तरसेवन रात्रिसूक्तहवनवर्वकं देवी सूक्तहवन नवार्णमन्त्राष्टोत्तरसेवनान्तौ श्री सप्तशतीमालामन्त्राज महामन्त्रहवनमुदिर्वात्मसमन्त्री जगदम्बा सुप्रीता सुप्रसन्नावृतावधु सर्वं श्री यज्ञेश्वरार्पणमस्तु ఒక్క 2 నిమిషాలు చివరిలో కూడా ఈ హోమాన్ని గురించి మాట్లాడుకుని మనం ఈ హోమాన్ని పూర్తి చేసేద్దామండి. మొట్టమొదట మనం అమ్మవారి యొక్క మూల మంత్రాన్ని హోమం చేసుకున్నాం. అంటే ఏదైతే అమ్మవారి సప్తశతీ స్తోత్రానికి ప్రాణమైనది ఉంటుందో అలాంటి దాన్ని హోమం చేసుకుంటూ ప్రారంభం చేశాం. ఆ తర్వాత మరలా అమ్మవారి యొక్క రాత్రి సూక్తాన్ని మన కష్టాలన్నీ తీర్చమని కోరుకుంటూ అమ్మవారి రాత్రి సూక్తాన్ని హోమం చేసుకున్నాం. తర్వాత ప్రథమోధ్యాయంలో మధుకైటభులనే 2 రాక్షసుల్ని సంహరించడం కోసం జగన్మాత బ్రహ్మగారికి శ్రీ మహావిష్ణువుకి సహాయం చేసిన వృత్తాంతాన్ని హోమం చేసుకున్నాం. 2వ అధ్యాయంలో జగన్మాత ఆవిర్భావము, జగన్మాత మహిషాసురుడి మీదకి యుద్ధానికి వెళ్ళడం, ఈ వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 3వ అధ్యాయంలో అమ్మవారు మహిషాసురుడి సైన్యాన్ని, అతని సైన్యాధిపతుల్ని, మహిషాసురుణ్ణి సంహరించిన వృత్తాంతమంతా కూడా మనం హోమం చేసుకున్నాం. 4వ అధ్యాయంలో దేవతలు మహర్షులు అందరూ కలిసి జగన్మాతని స్తోత్రం చేస్తూ అమ్మా మా కష్టాలు తీర్చు అని ప్రార్థన చేసినటువంటి విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 5వ అధ్యాయంలో శుంభులనే 2 రాక్షసుల యొక్క బాధలు తట్టుకోలేక దేవతలందరూ జగన్మాతని ఆశ్రయించి జగన్మాతని ప్రార్థించి అమ్మ వీళ్ళ బాధ నుంచి మమ్మల్ని కాపాడమన్న వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 6వ అధ్యాయంలో అమ్మవారు శుంభ యొక్క సైన్యాధిపతి అయినటువంటి ధూమ్రాక్షుణ్ణి సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 7వ అధ్యాయంలో చండాసుర ముండాసురులనే సైన్యాధిపతుల్ని అమ్మవారు సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 8వ అధ్యాయంలో రక్తబీజాసురుడు అనేటువంటి రాక్షసుణ్ణి అమ్మవారు సంహరించిన వృత్తాంతాన్నంతటినీ మనం హోమం చేసుకున్నాం. 9వ అధ్యాయంలో నిశుంభుణ్ణి అమ్మవారు సంహరించిన విధానాన్ని హోమం చేసుకున్నాం. 10వ అధ్యాయంలో శుంభుడితో యుద్ధం చేసి శుంభుణ్ణి సంహరించిన విధానాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. 11వ అధ్యాయంలో దేవతలు మహర్షులు కలిసి అద్భుతమైన స్తోత్రంతో అమ్మవారిని స్తోత్రం చేసిన విధానాన్ని మనం హోమం చేసుకుంటే 12వ అధ్యాయంలో జగన్మాత దేవతలకి, మహర్షులకి, మానవాళికి అద్భుతమైన వరాలన్నింటినీ ఇచ్చినటువంటి వృత్తాంతాన్నంతటినీ హోమం చేసుకున్నాం. ఇక 13వ అధ్యాయంలో
సురధు అనే రాజుగారు, సమాధి అనే వైశ్యుడు ఇద్దరు కూడా మేధాఋషి ద్వారా ఈ అమ్మవారి లీలలు వృత్తాంతాలన్నీ విని అమ్మవారి గురించి 3 సంవత్సరాల పాటు అద్భుతమైన తపస్సు చేసుకుని అమ్మవారి అనుగ్రహంతో వాళ్ళ కష్టాలన్నీ తొలగించుకుని వాళ్ళు కోరుకున్న వరాలని జగన్మాత ద్వారా పొందిన వృత్తాంతాన్ని హోమం చేసుకున్నాం. ఆ తర్వాత దేవీ సూక్తాన్ని హోమం చేసుకుంటూ అమ్మ మా కోరికలన్నీ తీర్చమని వేడుకుంటూ దేవీ సూక్తాన్ని హోమం చేసుకున్నాం. చివరిలో మళ్ళీ మూలమంత్రంతో మనం ఈ హోమాన్ని పూర్తి చేసుకున్నాం. అలాంటి అద్భుతమైన ఈ హోమం ఏ మూర్తి అయితే శ్రీ మహాకాళి శ్రీ अनाद्यनन्तरूपां त्वां जननीं सर्वदेहिनां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. जात्यादिरूपेण स्थितां त्वां परमेश्वरीं श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. व्यक्ताव्यक्तस्वरूपेण हृद्यं व्याप्य व्यवस्थितां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्. भक्तानन्दप्रदां पूर्णां पूर्णकामकरीं परां श्रीविष्णुरूपिणीं वन्दे महालक्ष्मीं परमेश्वरीम्.